السلام عليك يا رسول الله. बुनियादी माण्हू आहे, बुनियादी अपे ॾाॾे जी पैरवी कंदो आहे न जी। अदा खानदानी माण्हू आहे यार, इज़त सभिनी खे ॾे थो। हुनजो खानदान सुठो खानदान आहे, पोइ जेको न हज़रत ॾाॾे पंहिंजे ॾाॾे जी पैरवी कंदो न, दुरूद सलाम पढ़ंदो त पोइ सम्झजा। हाणे जेको न पढ़े रुक ई न, नबीअ ते दुरूद न पढ़जा, नबीअ ते दुरूद न पढ़जा, पोइ तूं चया त घबराए न, सम्झी वियो मां बि। यारी न रखजांसि, छो त मुंहिंजी बहूअ जो दुश्मन आहे। حضرت آدم علیہ السلام کے جنت میں رب پاک آدھو تو عدم میں جنت میں پرو رہندو ہو جو کو جنتی فرشتن جو استاد چاہو کل ہے ہو استاد ہو اگوان ہو فرشتن جو سردار بنے رہو پر جدہ ہی نبیان جو ابو آئے ہو ہیڈوں بھی سردار فرشتن جو ہیڈوں نبیان جو سردار حضرت آدم علیہ السلام جدہ ہی جو آئے ہو تو ہنے رب پاک تھائے ہنے رستہ ابا ہے جنت جو بیو دوزت جو چھوتا شئی موں پہنے نبی کے منجنہ وارو بیو انکاری چھا جی نبی ہے جو انکاری पंहिंजो रूह फुकियां हुनजे वास्ते सभु सजदे में किरी पओ, सभिनी सजदो कयो सवाइ हिक जे जेको पढ़ियल हो वॾो इबादत बर्बाद करे छॾी, रब पाक सही न कयो, रब पाक सां इंसाफ़ न कयो, पर रब पाक पुछिस जो त पोइ आशिकनि खे बि ख़बर पइजी वई त आशिक केरु आहे त मुस्ताद केरु आहे। पोइ अञा बि चवे त यार भलाणे पाड़े जो आहे माइटा मिड़ई, पोइ मिड़ई त तूं बि सम्झी वञजांसि, मिड़ई त हिनजो बि कमल थल आहे, सम्झो था न। तव्हां अचो त वधीक मां नथो चवांसि, पाण सियाणा हो। رب پاک انہیں کہا پوچھو کال یا ابلیس مالک لا تکون ما ساجدین، ابلیس تو کہ کیڑی شرک جو تو سجدے کرن جو ساتھ نہ دینو، تے جواب میں چیں کال لم اقل اسجد لبشر، مکھے چنگو نہ لگو جو ماں بشر کے سجدو کیا ہے دی توجہ، نبی کے ایک دفعو بشر سجدے رب پاک 600 سال سجدہ برباد کرے چھڑیا، عبادت برباد کرے چھڑی، نورانی تخت تے وہی کرے فرشتن کے موجا پیرا دو وہ مقام مجھا پہلا دوستو خسے کرے، رب پاک فرمائے فخرج نکر مجھے جنت ماں منا فإنک رجیم وإن علیک اللعنت الی یوم الدین، نکر مجھے جنت ماں تو مردود آتو تے لعنت جو تو کا دہارے قیامت تہیں۔ وہ مجھا پہلا دوستو ہنے رستہ بتھی پیا، گھنا رستہ تھی پیا، ایک جنت وارو فرشتن وارو نبی کے رب جو حکم منی سجدو کیا हुन वरी सजदो न कयो। हाणे फ़ैसिलो तव्हां कयो, जेको नबीअ खे पाण जहिड़ो सॾे बशर सॾे शैतान हिकु दफ़ो सॼो त रब पाक लानत विझी करे जन्नत मोकिली छॾी, सल किथे रहंदो हो जन्नत में, किथे हाणे जन्नती जन्नत में रहण वारो लानत थी करे निकिरे, पोइ बि तूं गंढड़ी वारे जो पासो खणे त पोइ चओ क़िस्मत खे
बाकी जे फरिश्तन वाली पैरवी करे चवे नबी नूर अल्लाह नूर अल्लाह तवाजा पुत तुजी मर्जी आ सरदार अली आवाज तो बुधाए रब पाक के इनाम दिनो आ के जन्नत जो रस्तो भी आ दोजख जो भी रस्तो आ तवज्जो रहे अल्लाह तबाराक व तआला जे महबूब करीम कायनात जो सरदार के अल्लाह तबाराक व तआला इन दुनिया ते सजाए मोकरो अल्लाह तबाराक व तआला महबूब मुस्तफा के इन जाए दुनिया ते सजाए मोकरो दुनिया वारन की खबर पे तो महबूब पजो ई न मोकरो तो दुनिया वारन के सजाए करे मोकरो तो मुजो महबूब नूर अला नूर मां रब पाजो महबूब तवां दे मोकलो आ ए दुनिया वारो जने मुजो महबूब तवां दे अची वने तो मुजे महबूब मुस्तफा जा उम्मती बणजी वणो सुभान अल्लाह उम्मत जो वादो कयो मीसा कवारो फरस्तन सजदो करे अदब कयो पर तवज रहे मुजा पेर दोस्तो दिठारे जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह अबू लहब जी नौकरियाणी ही अबू लहब मरवा हुओ जो दुश्मन आ नौकरियाणी ही ड्रोड़ी वनी अबू लहब जे ओ अबू लहब छाए ते तुजे सोटर जे घर में जो वादा सोटर जे घर में पुट जावा अब्दुल्ला जे घर में पुट जावा तो फिर मुबारक हो जे पेड़ी पेड़ी खबर तो खुशखबरी मां बुधाई तमाई तो उने के जे तो खुशखबरी बुधाई है ना अरे इने खुशखबरी जे करे मां तो के आजाद तो क्या ही बिना अंगुल जो इशारो कहे सुभान अल्लाह मां तो के आजाद हो जाए साजे करे खुशखबरी जे करे छाजे करे खुशखबरी छाजे करे खुशखबरी जे करे तो खुशखबरी बुधाईया मां तो के आजाद तो क्या महबूब जो गुस्ताख चल में पढ़ने वालों ना है मुजा प्यारा दोस्तों जने जो मरी वे तो महबूब जे गुलामन में एकड़ गुलामन दिठो पूछे ते देख महबूब अब तो हां छा जरा चवे तो 70 दिन अजाब इलाही जहन्नम जी बाहि साड़ी दिया पर जे दिनम मां सोट जो पुत्र अब्दुल्ला जो पुत्र समझी करे पांजे नौकरियाणी के बिन आंगुरन सा इशारो कयो ना त हल तो मके खुशखबरी बुधाए ने खुशी में अची करे मां तोखे आजाद तो कया इने तो आला क्या दुनिया वारन के खबर पवे तो अबू लहब पाजी नौकरियाणी जका है तो अब्दुल्ला जे घर में जो पुत्र जा हुआ तो उने जे करे नौकरियाणी के आजाद करे छियो तो खुशखबरी बुधाए जे करे तो अब्दुल्ला खुशी कया पाजी नौकरियाणी के आजाद करे छा आजाद करे खुशी कई न फाटरा समझी करे खुशी कई आज तो असन महू जो उम्मती थी करे आमद की खुशी मनाए रहे हैं रात थी जो आम तो तमा सब ज्यादा दी जो वो दी पर सरदार अली यार करे तो ना ये ना रात आई टी रात आई टी छो त रात चयो मुजा रब कायनात जो सरदार तारीख में लिखियो वेदो उने रात जी तारीफ दिंदी आ डी में इदो रात में अचे त मा फागन वारी थिया डी अर्ज कयो मुजा रब डी में अचे त मा फागन वारो थी पवा रात में बाख फुटंदी रात बई राजी थी पो सरदार अली शाह तदे जो अर्ज करे जे डी रात राजी थियो तबो अबू लहब बे महबूब जी खुशी मल्हाई आ तबो वा रात भी डी भी तो वा अबू लहब चवे तो त मखे रब जे तरफा रहमत नाज़िल थींदी आ एक आंगुर मां खीर भी मां माखी मिलंदी आ वो डी रात सुकून में गुजरंदो वा पूरे हफ्ते जी तकलीफ जहन्नम जी बाजी विसरी वेंदी आ वरी वो डी गुजरंदो वा तबो सारो हफ्तो इंतजार में हुंदो आ त वो जारो कदी ईंदो जो मखे खुशी जे करे कर्म थी वेदो जे अबू लहब महबूब जो दुश्मन आ वो पांजो सोटर जो पुट समझी करे खुशी मलाए अज तो असा महबूब जा उम्मती थी खुशी मलायो ता सुभान अल्लाह तो शख्स हो इस वो त दोस्तन के घुराए करे मिलाद करलो हो कुदरत मुजे रब जी गरीबी मिस्कीनी अची वई जने जो मिस्कीनी अची वई घर वाली के चे खबर पर घर में काश है जो मिलाद कयो सुभान अल्लाह सुभान अल्लाह दिल ठारे सुभान अल्लाह
में शख्स घरवारी के घरवारी घर में का शे आए को थावन घरवारे चे गोल दिस थावन के गोली दे जने जो दिखई घर में लप छोलन जी पही वो लप छोलन जी उन छा कयो पचाए करे घरवारे के दिनई थालड़ी में रखी करे बबदा उन बारन की भी दे पियो अखर मनीर भी वाह पियो मुजा मालिक जी पैसा दे हां मिल्कत दे हां त मां महबूब जो खुशी सा मिलाद दोस्तन के घुराए करे उनन के भी खाराया हां मुजो भी बेड़ो तरी पवे हां उनन जो बेड़ो भी तरी पवे हां ये रोई दे मुजा पर सजो जी भी गुजरी यो रात थी दे रोंदे रोंदे अख अख सा लगी फादा खुली पे सुभान अल्लाह दिल करे जो सुभान अल्लाह जने जो भाग खुलिया महूअ जो दीदार थो दिसे तो महफिल सजी पई ये जो अख करे तो मुझे महबूब के आदो न मिलाद पयो तो मुझी थालड़ी भी में छोला विराया मो उहा लपड़ी भी मुझी पई आ महबूब नालो वठी करे सर के फलाना हेदे ओते सुरी या आयो सुरी जी मुजा महबूब कुर्बान वना पण फरमा तो दुनिया में मिलाद विरायो याने मुझी कचहरी में भी धीरे मिलाद विरा मुझे प्यारा दोस्तों महबूब मुस्तफा के मिलाद में तहां अस आया हूं अल्लाह तबरक व तआला मुअज्जिज बेकार जो अस्सलाम जो गुजर पानी बारगाह में कबूल है मुस्तफा मैं अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाह व बरकातहू कुल पड़ो तो सभी ए दोस्तों अल्लाहु अकबर अल्लाहु अहद अल्लाह अल्लाहु अहद अल्लाह الله أحد الله كل الله जो दस्तगिर जो मुरीद ना है जो दस्तगिर मुरीद थे चाहे तो वो हथ मथे करे जो दस्तगिर मुरीद थे चाहे तो बस मथे रखे मेहरबानी चवंदा वञो औज़ु बिल्लाहि मिन शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमान रहीम ईमान आंदो अल्लाह ते अल्लाह जे सबनी रसूलन ते मलाइकन ते आसमानी किताबन ते आखिर ज़मान नबी करीम मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम ते तकदीर ते बेशक तकदीर अल्लाह जे हथ में आहे बेशक उन खां बाद क़यामत ॾींहुं जीआरिया वेंदासीं क़यामत ॾींहुं हिसाब किताब थींदो तौबा कयूं सगीरनि कबीरनि गुनाहन खां मुरीद थियम पीरान पीर महबूब सुबानी सत बेरबानी मुर्शिद सुने दस्तगीर जो कादरी सिलसिले में हाणे ॿुधो मुर्शिद फरमाना फराको परेड़ो पंजो निमाज़ थो कंहिं में निमाज़ जी फराकत में चाक थो विच कहिड़ी कंहिंखे चवंदा आहियूं ला इलाह इल्लल्लाह ला इलाह इल्लल्लाह मुहम्मद रसूल अल्लाह की तस्वीर आहे ला इल्लल्लाह मुहम्मद रसूल अल्लाह تكفي أر لا أر لا الله رب جلال الله تكفي هو الله رب جلال الله اللهم صل على سيدنا ومولانا ومحبوبنا محمد وبارك وسلم عليه يا الله كريم سبحانه وتعالى ظاهري باقي ان شاء الله تعالى كرم المرء بأن الله بركته يا الله ما هو ميلاد جو سواب يعني شريف سواب ما هو دربار میں موت سے ہم پاک ہوا ہے دربار میں ہم لوگ کی جان کو نہیں دی تم ہم سے نہیں سن تو صدا ہے کربلا شہداء اور سایہ میرا جو سے تو نے سر پر سر پر کام چلے نہیں حاضر جماعت جن کریم حاضر جماعت جن کریم اللہ اکبر
محفل میں جن پہ امید طور پر داخل کیا ہوا اللہ پانی بارگاہ میں قبول محفل میں حسنین کریم جو شکر رحمت برکتوں عطا فرما ظاہری باطنی شامت کا کرے عمل میں دور فرما محبوب جو سب کے کرم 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 عطا فرما یا اللہ حسنین کریم جو شکر رحمت برکتوں عطا فرما بے انداز برکتوں عطا فرما رحمتوں عطا فرما ظاہری باطنی شامت کا کرے عمل میں دور فرما محبوب جو سب کے کرم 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 آمین بے انداز برکتوں عطا فرما آمین رحمتوں عطا فرما آمین حسنین کریم جو سب کو جو میلاد جو سب کو سن یاترا قابل نہ ورا رحمتوں سے بالا بالا عطا فرما آمین بے انداز برکتوں رحمتوں رحمتوں سونا دستن جو پانی نانے جو سب کو پارا تو کرم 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 عطا فرما صلی اللہ تعالی علیہ خیر خلقہ نور یشی محمد و علیہ وسلم ان اللہ محمد اور کرم مبارک جے وضو نہ ہے جلدی جلدی وضو کرو نماز پڑھو اللہ سے دے بچ نماز پڑھ دو اللہ سے وہاں پہ رحمت ہو سبحان اللہ بند کرو